छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। राज्य म नगरीय निकाय चुनाव बर तारीख के होइस ऐलान। राज्य निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह प्रेस कॉन्फ्रेंस करके दिहिस जानकारी। 21 दिसंबर के करे जाही मतदान, 24 दिसंबर के मतगणना के बाद घोषित करे जाही चुनाव परिणाम। विधानसभा म शीतकालीन सत्र के राज्य गीत गायन के संग होइस शुरुआत। 6 दिसंबर तक चलही सत्र। सत्र म करे जाही 10 बैठक के आयोजन। धान खरीदी बर प्रदेश म मचे घमासान के बीच सीएम बघेल के आइस बयान। मनवा कुर्मी समाज के अधिवेशन म कहिस, वादा के अनुरूप 2500 म ही करे जाही धान के खरीदी। भूपेश बघेल के अध्यक्षता म रविवार के संपन्न होए राज्य वन जीव बोर्ड के बैठक म कोरिया ला मिलिस सौगात। बैठक म गुरु घासीदास राष्ट्रीय उद्यान ला टाइगर रिजर्व बनाए के करे गइस फैसला। स्थापना के बाद प्रदेश म चौथा टाइगर रिजर्व के रूप म होही स्थापित। सीएम बघेल छत्तीसगढ़ के परंपरागत वैद्य मन के ज्ञान ला संजोए अउ जरी बूटी मन के संरक्षण बर बनाए हे नवा योजना। जरी बूटी के लाभ जनता तक पहुंचाए बर ट्रेडिशनल मेडिसिन बोर्ड के गठन बर करिस घोषणा। राज्यपाल सम्मेलन म राज्यपाल उइके राष्ट्रपति अउ प्रधानमंत्री ला सुपेबेड़ा सहित अन्य मुद्दा के दिहिस जानकारी। पेसा कानून के क्रियान्वयन बर नक्सल क्षेत्र बर करिस अलग बजट के मांग। छत्तीसगढ़ संयुक्त किसान मोर्चा महासमुंद अउ रायपुर म करही सत्याग्रह। 11 सूत्री मांग ल लेके राजधानी के बूढ़ापारा म एकजुट होके मुख्यमंत्री के नांव कलेक्टर ल सौंपही ज्ञापन। पेंड्रा जिला के नवा बस स्टैंड इलाका म देर रात अज्ञात चोर मन एक बड़का वारदात ला दीन अंजाम। ज्वेलर शॉप के ताला टोर के करीब 10 लाख ले ज्यादा के ज्वेलरी कर दीन पार। सुकमा म अब प्राइवेट स्कूल के जइसे सरकारी स्कूल म घलो वीकली टेस्ट के करे जाही आयोजन। शिक्षा गुणवत्ता बढ़ाए ला लेके कलेक्टर जारी करे हे आदेश। राजनांदगांव म मुखबिरी के संदेह म कुछ दिन पहिली 45 बछर के नेसलाल मसराम ला नक्सली मन उठा के अपन संग ले गे। अब तक ओकर कुछ पता नइ चल पाए हे। राजनांदगांव पुलिस ओकर पत्तासाजी म जुटिस। धान के मसला म विपक्ष ह स्थगन प्रस्ताव करिस पेश। स्थगन ला आसंदी ह स्वीकारिस। सहकारिता मंत्री के जवाब म विपक्ष करिस हंगामा। एस्सार प्लांट के आगू होइस आगजनी, नक्सली मन कई वाहन ल करिस आगी के हवाले। मोहन मरकाम कहिस, भूपेश सरकार किसान मन के प्रति हे गंभीर, केंद्र करत हे भेदभाव, अब काबर नइ होवत हे नियम म बदलाव। छत्तीसगढ़ विधानसभा के शीतकालीन सत्र के होइस शुरुआत। मुख्यमंत्री भूपेश बघेल अनुपूरक बजट करिस पेश। सीएम भूपेश बघेल चालू वित्तीय वर्ष के करीब 5000 करोड़ के दूसरइया अनुपूरक बजट करिस पेश। अंतागढ़ टेप कांड म राज्य सरकार के रिवीजन पिटीशन म मंतूराम, पुनीत अउ जोगी ल नोटिस, 3 हफ्ता म जवाब देहे बर देहे गए हे निर्देश। सीआरपीएफ बटालियन नक्सली मन के साजिश ला करिस नाकाम। सड़क मार्ग म लगाए गए 3 किलो के प्रेशर कुकर बम ला करिस निष्क्रिय, टरिस बड़का हादसा। बालोद पुलिस कार ले करिस 38 पेटी अंग्रेजी शराब जब्त। वाहन छोड़ के भागिस आरोपी, रात के अंधियार म होवत रहिस सप्लाई, बाइक ला टक्कर मार के आरोपी होइस फरार। आचार संहिता लगत ही नगर निगम के कार्रवाई तेज, चौक चौराहा ले हटाए गइस हजारों बैनर पोस्टर। नेता प्रतिपक्ष के सवाल म गृह विभाग दिखिस एक्शन म। सूरजपुर जिला के चंदौरा थाना म एएसआई समेत चार झन ऊपर धारा 342 के तहत अपराध करे गइस दर्ज। चंदौरा के लॉकअप म कृष्णा नामक व्यक्ति ला रखे गए रहिस हे। थाना के अभिलेख म दर्ज नइ रहिस मामला, व्यक्ति कर ले रहिस खुदकुशी। अनिल ठाकुर ला बनाए गइस कबीरधाम के जिला अध्यक्ष। अनिल ठाकुर ला पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह के करीबी माने जाथे। पूर्व म अनिल ठाकुर कबीरधाम ले भाजपा के जिला महामंत्री रहिस। पुलिस ह अवैध हथियार के तस्करी करइया युवक ल करिस गिरफ्तार, छह जिंदा कारतूस अउ अवैध पिस्तौल बरामद। जशपुर के गुल्लूफाल म मिलिस स्कूली छात्रा के लाश, हत्या के गुत्थी पुलिस ह सुलझाइस, प्रेमी ही निकलिस कातिल। छत्तीसगढ़ पाठ्य पुस्तक निगम महाप्रबंधक के पद ले हटाए गइस अशोक चतुर्वेदी, जागेश्वर कुमार ल मिलिस नवा जिम्मेदारी। रायगढ़ जिला म कोर्ट म चपरासी के दू नियमित अउ चार संविदा पद बर परीक्षा देवाय बर बड़े संख्या म जुरियाए रहिन अभ्यर्थी। चपरासी बने आए लोगन म engineering, MSc, MBA, ITI, MA English literature के डिग्री ले चुके युवा मन भी रहिन शामिल। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लहुटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।